joto ko ge johar inya youtube channel re ape joto ko ge sagun daram chelaka menak pe joto ko asa in besre ge menak pe pale do ar are ho ari besre ge menak lia ar te hindu guru bar kana ar ale kana le kolingo stadium no football tournament nel odisha versus kolkata ar ento strength le chala kaligya no gadi to kaligya mane bhubaneswar last stoppage kana na hatai नोडे खोर्धा खंड भुवनेश्वर ना ना 20-25 मिनट हता ना चला कना ले पांडिचेरी भुवनेश्वर एक्सप्रेस ते नई दादा ले एकना फोन ते दरकार आमेते नोडे तो स्टेशन रे सक्त को भीड़ है कना जदा से स्ट्राइक चलो अपना भुवनेश्वर रे ओना खते जो तो को भीड़ अपना नको आशा दीदी को आंगनबाड़ी दीदी को और अब ऑलचे के मास्टर को जहां तिना मेना को जो तो को स्ट्राइक है तमाम तमाम तले चला करा ना मास्टर कैंटीन ओने खन बसते साबा मेंते नो इतरा भुवनेश्वर मार्केट के सॉरी मास्टर कैंटीन बस स्टैंड ला सेटर है ना नोडे नोका बस थी बस ना मो बस जो तो नोडे खंड मो बस टाउन बस ना मो नो नोडे 11 नंबर बस लगा अपना आर अले दो कोलिंगो स्टेडियम ले चला आ तो ओना खते ते 12 नंबर को ले गया 12 नंबर बस रे 12 नंबर बस ले वेट का नी तो बस रे ले दे जना आ नोय तरह इंदो झालमुडी जों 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 करा हा रेने किने आ सकतो नुकिन नुकिन जों में नी तो सीधा ले चला कना नो आ 12 नंबर बस कना ना नो आ चला जा कोलिंगो स्टेडियम से चला लिंदो कोलिंगो स्टेडियम रे ले आ कोना ले तो नी तो तले सेटर ना कोलिंगो स्टेडियम ना नितो तो आलेले हे जकना फुटबॉल खेलना कोलिंगो स्टेडियम तो मिष्टी देखो तो मांग रे को बोलो एना आले दुले लेट ना जे तो बस तले जो का नो गिदरे राग आ आज खजड़ी ले जम कर आ किले 7:30 तारे स्टार्टिंग हो कथा लेट ना पाले तो नेल को पे तले का भेड़ो आकना को ना किसे फोटो शूट चलो आकना नीतो तो भीतर ले एंट्री है एक्चुअली यार बैग को सब पता नहीं है ना तो इधर का तेरे को बोलो हो जाए से बंगा था जल रुको ना जाओ खड़ हो जाओ लिया को खेलो स्टार्ट अकना अलग हिट मनान रे Thank you.
ভালো The final score for today's match is Rio FC 0 and ABA Mohammedan FC 0. Ladies and gentlemen, thank you for being. নিত তো খেলো যাবাই না আর টাইম 9:30 হয়ে কেনা নিত লে ওড়ে পাবো না নিত তো ওড়ালে সেটেন না টাইম 10টা হই না আর নকিন তো হর রে লেজ কিম কিরিং কিয়া আর কিম জব এ না আর তেহেন তো নড়ে ভুবনেশ্বর গেলে বাসা আর গাপা না হলে চালা হ্যাঁ ওড়া তো নিত তো জম বাগে দেন জেপে তো আর ফুটবল খেলো নেল নেলতে ফুটবল প্লেয়ার তো লাগায় না সে ভাঙা আলে নেল তেলে লাগায় না সে আর বোরিং গেলে বুঝো কে দল তেলে লাগায় না কিন্তু অযথারলে দল কে আপন বাকো দাঁড়িয়ে আজ 0-0 রে কে তাহলে না ওয়েস্ট বেঙ্গল আর ইয়ে না কলকাতা ওড়িশা আড়ি মানে ইয়ে কি বিষয় वाला বর্ধা পথেলা বর্ধা বজানা খুঁটে রে ব্যাড লক লাস্ট কথা পার না কোনি জেনে হ্যাঁ লাস্ট কথা পার না দ তো ঠিক গিয়া হার জিত মা মেনা গিয়া ও না হার জিত তো চেত মা চেত বাই হইলা না হার হ বাঙা কি জিত হ বাঙা খালি বাবা এন্ড মাস তো কইনু কি খাউজ বনাইছা যা সাপুল লেবি সাপুল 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 তেহেঁয় ব্লগ দো নড়ে মুচাদা তেহেঁয় ব্লগ যদি পে কুশিয়া তবে খান কমেন্ট পে আর লাইক পে শেয়ার পে আর যাহা যাহা ইয়া চ্যানেল নয়া মে পে ইয়া চ্যানেল সাবস্ক্রাইব পে আর সুলে তেহেন বেল আইকন দবা পে মা তবে তেহেঁয় ব্লগ দো নড়ে মুচাদা জহার গে আর সগুন নিতে চাটা পোটা পাটা পোটা নানা মানে চুচু পাটা মন্ন